ठलहा हस का दीदी, हमर म धान लगाय ल चल देते, अइसे कहत रहेंव, बनिहार नइ मिलत हे। ठलहा नइ हंव भाई, बड़े अम्मा मन के म धान लगाय ल जात हंव। ए रे, एहू ठलहा नइ हंव किथे। हमार म धान लगाय ल जाबे का दाई? तोला कोनो बनिहार नइ मिलिस हे गा, जान समझ के डोकरी ढेकरी पूछत हे। एहू खिसियाथे रे। अच्छा, खिसियात काबर हस ओ दाई? ए बेटा, जा कोनो ल देख ले रे, मैं नइ कमा सकंव बेटा। हाँ, हाँ दाई, हाँ, पा लगी। अउ तोर दू चार झन बनिहार ल त महूं ल दे देते गौंटिया। जउँहर गाँव भर चिहीं चिहीं खोजे हंव त लटपट बनिहार मिले मोला, मैं तोला दे दंव बनिहार ला। अउ मोर खेत ह अइसने परे हे गा, बनिहार नइ मिलत हे, दू चार झन ला दे देते त मोरो काम बन जतिस। अरे मैं अपन बनिहार ला न कोनो ल दंव, न मोर बनिहार कोखरो म जाय। 7 बजे खेत म घुसरे घुसरे 12 बजे निकलथन, 140 रुपया देथे निपोर। 140 रुपया नइ देही त कतेक म निपोर दिही का, अपन पूरा जमीन जायदाद ला दे दिही? तेखर गोठ म मोला लाजो घलोक लग जथे, नहीं ओखर सगरी जमीन जायदाद ला मांगत हन, कम से कम एक टाइम के नाश्ते ल दे देतिस। बड़े खेत के थरहा सिरा गे गा मालिक, अब कामा के लाबो? अरे बड़का खेत के ह सिरा गे त का होगे, आधा एकड़ म अउ थरहा हे, तेमा के ले आहा। ले हव। देखे मोर बनिहार मन ल, एक नंबर काम करत हे। निपोर के तोर बनिहार, बनिहार, बनिहार कहत हस, देखबे अब तोर बनिहार ह कइसे मोर कोती आवत तेला। जेन मोर खेत म थरहा लगाय जाही, ओखर 200 रुपया रोजी, अउ छुट्टी होय के बाद एक ठन गोवा के पौवा फ्री। अरे चला निपोर, अइसन मौका दोबारा नइ मिले, चला, चला। अरे तैं एक इशारा कर तो राजा, हमन तोर पूरा खेत ला लगाए बिना कखरो म जावन नहीं। हत रे सारा झूठा हो, मोर ला छोड़ के तुमन एखर म चल दे हो। ये ले। अरे घूंच न तैं का खड़े हस। ए, दादा रे गिरा दिस रे। ज्ञान दे दे मोला ओ, ज्ञान दे दे मोला। अदा पीरा के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे। ए, सरपंच, सरपंच, आ तो। राजा पहुंचे हे यार, ले चल ना, बइठ ना। हाँ, पहुंचे हन। ए ले भगवान म चढ़ा देबे। हाँ। अब पौवा पानी व्यवस्था होही, देख ना। तहूँ गजब के आदमी हस यार, कथा पूजा चलत तेन म कहाँ के दारू पानी रही यार। अरे पियनहा खवनहा आदमी निपोर, झड़ी बादर घलो करे हे। अउ कइसनो करके जुगाड़ करके देख ना। अरे कहाँ के जुगाड़ करहूँ यार, यहाँ कथा पूजा चलत हे भाई। अरे देख ना, कइसनो करके जुगाड़ कर ना गा, हमू मन आन दिन बना लेबो। ए ले धर चुपे कन, कोनो ल मत बताबे, ले जाओ। हाँ, हाँ, नहीं ले जा। बता। अरे टेंशन मत ले। हाँ। जा ना जयराम मन घर कथा पूजा होवत, नरियर चढ़ा के आ जाबे गा। लड्डू गोपाल ला स्नान करवा दो अउ अक्षत पुष्प चढ़ा दो। बोलो राधा कृष्ण भगवान की। राजा, ये दे नरियर चढ़ा दे। हाँ, ले ना प्रसाद उरसाद झोंका के जाबे। प्रसाद ल खाते रहिबो यार, पौवा पानी के जुगाड़ हो। अरे कोट कहूँ कइसे हस, सबके आगू म गारी मार खवाबे का? चल तो दोती बाहर म, धर तो रे। ले आओ प्रसाद ला मंगवा लो। जा बेटा प्रसाद ला लाके बांट। हाँ। तहूँ ह निपोर सबके आगू म गोठिया दे रहे, घर म सुनतिस त मार डरतिस। अरे कथा पूजा होत तेन म दारू पानी कहाँ ल पाहूँ गा? अरे देख ना का पौवा के जुगाड़ होही त भाई। अरे मैं कहाँ ल जुगाड़ करंव गा, हमन ह लायच नइ हन। कथा पूजा होत घर म अउ दारू पानी लाबो त शोभा दिही बता। अरे ले ना का पौवा जुगाड़ दे ना यार, कइसे मोर घर पूजा हो रही त मैं तोर बर जुगाड़े रहेंव त। तहूँ छट्ठी बरही हे तइसे जिद करत हस यार, मंगाए रहितेंव त तोला नइ देतेंव। अरे नइच मंगाए हंव गा, अब कोकरो दिले मंगाएच नइ हंव। हमर घर कथा पूजा म होत ते दारू मांगथस, नइ मंगाए हंव, मंगाए रहितेंव त तोला दे देतेंव। ए राजा भाई, ये दारू के पेटी ल हमार ऊपर वाले कुरिया म रख दंव का? कैसे पलट के कारी? ओ परन दिन इंखर घर छट्ठी होही ना, तेखर बर लाए हे। ले ना एक पौवा ककता पी लेबे ओ दिन। काल ला कोन देखे रहे, दूसर घर के खा चांटे बस ला जानथव। ओ दिन का टुकुर टुकुर देखत हस बे, हैं? सोज बार योग व्यायाम करे ला हस, योग व्यायाम ला कर ना। देख ना राजा भाई, कतका सुग्घर टूरी आवत हे, वो तोला देखत घलो रहिस हे। ए गौ, महूं ल देखत रहे का? यही कोती त आहिच ना। थोर बहुत हाल चाल ला पूछ लेबो, कब के दौड़त हो, का हे अइसे कहिके, है ना? ओ दे आगे भैया, जावां का? अरे जा ना भाई, जा ना, जा ना। हाँ, जावत हंव। हाय, तुमन ला कतका दिन होगे एमे त इसने दौड़त आवत, एक्सर उक्सरसाइज करत? तोला का करे बर हे? हमला कतको दिन होवय। रोगहा छपरी। पूरा मेजाल्टी ल गड़बड़वा दिस रे जलेश्वर। निपोर कइसे कइसे गोठियाथे हमरे में। राजा भाई, मैं फिल्म म देखे रहेंव, कोनो टूरी ल इम्प्रेस करबे ना त पड़ जाथे। तभी मैं का करत रहेंव? अरे, एमा तो पानी ही नहीं हे। ए राजा भाई, ओ हो दे अटक गे, जा ओला पानी पिया दे, ओखर बाद ओ तोर बर इम्प्रेस हो जाही, ओखर बाद तैं ओला गुलाब देबे त ओ तोला बोलही, I love you. त फेर मामला सेट हे। जावां रे। हाँ, ले ना जा ना त राजा भाई, कहूँ अंते तंते फंस जात, मामला गड़बड़ा जाए, ले जल्दी जा। ले जा, जा, जा। हाँ, हाँ, जात हूँ, जात हूँ। ए ले पानी। Thank you. Thank you कहत भैया, मामला सेट हे तइसे लगत हे, गुलाब ला दे दंव का? इम्प्रेस हो गे हव, दे देथंव। मामला सेट हे का भैया? ए ले मोर कोती ले सुंदर से गुलाब के फूल। अरे वाह, गुलाब तो मोला बहुत पसंद हे। अउ हाँ। बोल ना, बोल ना, का बोलत हस? मैं तो इही चाहत हूँ। Thank you so much मोला पानी पियाए बर, गुलाब के फूल दे बर भैया। ए ददा, ए कइसे हो गे रे? एला त मैं तीजा पोरा म एखर मइके अमराहूँ कहत रहेंव। ए निपोर मोला भाई बना के राखी पहिराहूँ कहत हे। कइसे पलट गे का रे? ए ले पी निपोर।